दिसताले उदक येईना तुमका नळाक 5-6 महिने झाले उदक ना येयल्यार एक दीस केन्ना येता मागीर उदकच तेच ना आणि मागीर तुम्ही फक्त टँकराच्या उदकार रावता आणि पिवपाचे बी उदक मागीर जेवणाक हेच वापरतात काय आणि काय करतले आणि काय ना उपाय गेले कित्येक दीस म्हणजे साधारण वर्ष झालं आमकां पाणी येयना ना नळांनी त्याची कोण व्यवस्था करिना आणि टँकर येयलो जाल्यार आमकां 8 दिसांनी एकदा तांकां बाबड्यांक फोन करचे पडटा आणि ते बाबडे आमकां आपूण म्हणून दिते धाडून अशी परिस्थिती माजी मुख्यमंत्र्याने मिनरल वॉटर पिवचे पडटा मिनरल माजी मुख्यमंत्र्याने एक 30 MLD तुयेन हाडपाची योजना आसली ती कित्याक मार्गी लागूंक ना कितें दिसता हेचेर तुमकां ती फाटल्या आमदारांची खरी म्हणजे ती मार्गाक लावंक जाय आसली ती त्यांनी कांयच लावंक ना ती त्यांनी जी काय कामाची जी एक पाणयाचो प्रकल्प आसलो तो आमकां खरो म्हणजे दिवंक जाय आसलो त्यांनी कांयच दिवंक ना म्हाका दिसता की जर पार्सेकार आसलो जाल्यार ती पूर्ण जातली आसली अशें दिसता येयल्यार 2 कळशे मेळटा येयल्यार फक्त 2 टँकर केन्ना येता टँकर आमकां 8 दिसान एकदा तरी किंवा 2दा तरी दितात बिलां येता नळाची बिला टायमींग येतात बिला Timing भरमसार येता. येतात बिला भरमसार येतात अरे वा वा व्यवस्था. आमचं फोटो येतो बाहेर पेपरार हा काय हाड तू होतोय